भजन। सत री संगत, जिन घर सत री संगत नहीं वो घर भूत समाना। आठों पोर रे उपाधि है नरक द्वारा। अरे मन रे सतगुरु आया बिणजारा। 12 महीनों जागण होवे, सती सूरो वो सत्संग में जावे, टीवी मीडिया देखकर नहीं जावे, तो वो कदी नहीं आयो हो, अपणा अठे पग फेरो होवे अने घर उद्धार होवे। वो नाम है। तो बिन्नो देखो भई, क्योंकि हेंगों रो मन हरीको नी वे, मन तोड़ मस्जिद तोड़, किसी का दिल मत तोड़। आ बात है, दिल तोड़नो खराब है, किने रोको, सेटिंग नहीं होवे। मनीष वो कियो है कि मेघवाल कहाँ से पैदा हुआ? उत्पत्ति या नहीं तो हेली फकीरी कटक वक्त कोई राखी। आप अपनी जात पति होती याद होनी जरूरी होवे। सब वसनों री माया है। कने रुकावजो मत, मैं कह दूं आपने, सभा है। वन में वणियो केकड़ो कियो, आडो हाले पाणी में, विने गिरदनो अठी ज होवे, माथो नी होवे। आज दवा रूपी कोमे आवे। बोल शंकर भगवान की। कोई को तो अटकावजो मती भजनी ने, करे बापू बीजो तो कोई नहीं। सामरथ के दरबार में मालक के दरबार में अठे कमी कहीं की ना, कर्महीन भटकत फिरत है, ये भाई सुख सागरी मां। सतगुरु सेवा राम री। वाले वाले ठोने पड़े पड़े भाई। सतगुरु सेवा राम री तो आप दीनो उपदेश। जन्म धार बिसरा नहीं, गुरुदेव पिंजरा में है सांस। सतगुरु मिलिया इतना टले, सतगुरु मिला इतना टले, तो काल जाल जम सोट। शीश नमाया दे परे रे, ए बीरा लख पापण री पोट। छिदर महीना चिंता लागी ना, घर बिना कुण रे मिटावे। हाँ, हाँ, हाँ। बेटी को भैया, छिदर महीना चिंता लागी वो, घर बिना कुण रे मिटावे। और दवाई मारे कोमे नहीं आवे, और दवाई मारे कोमे नहीं आवे रे। ओरे भेवाना प्याला रे पावे गुरु सारे, मने उड़री आपरी आवे। दिशा में भंवर आयो रे भटकूं ने, बाग नजर कोनी आवे। पेटी खोलो। नीलगाय वाग लिपट गई रे करियो रे। ओ नीलगाय वाग लिपट गई रे करियो ने। ओरे भंवर वासना रे लेवे गुरु, ओळुआ फरी आवे। अपना करो इंद्र स्वरूपी, अपना करो सा अंदर स्वरूपी। ए, मोतियों रो मेवड़ो भरावे गुरु, ओळुआ फरी आवे। आषाढ़ महीने गर्मी व्यापी ने गर्मी ने काया दुख आवे। हाँ, हाँ। अपना गुरु ए सायर स्वरूपी, अपना गुरु सायर स्वरूप, दरियो लहरों मंगावे गुरु, ओळुआ फरी आवे। हाँ, हाँ। सामण महीने साहेब घरे आवे ना, ओ सखी अरे मंगला बोलावे। हाँ। मंगला रे सार बतावो गावे, मंगला सार बतावो रे गावे। अरे जाई रे गुरु ने बतावे गुरु, ओळुआ फरी आवे। वो भगती रो रे मीनो, गुरु बिना कुण जगावे। जसु राम सतगुरु जी रे शरणे, ए जसु रे राम सतगुरु जी रे शरणे। ये तो भाग पूरब लारे गावे गुरु, ओळुआ फरी आवे। जब लख याद करूँ हीरड़ा में, जब लख याद करूँ रे हीरड़े में, अरे पल पल याद सतावे गुरु, ओळुआ फरी आवे। बोल सतगुरु देव की, आज की आनंद की।